अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां आज़म ऐं अॼु असां हिन ट्यूटोरियल में सिखंदासीं त कोरल ड्रा में शादी कार्ड कीअं डिज़ाइन कजनि। हिकु त दोस्तों कोरल ड्रा में शादी कार्ड डिज़ाइन कया वेंदा आहिनि ऐं MS ऑफिस वर्ड में भी शादी कार्ड डिज़ाइन कया वेंदा आहिनि, पर दोस्तों शादी कार्ड लाइ कोरल ड्रा बेस्ट आहे। तो दोस्तों अॼु पाण हिन ट्यूटोरियल में सिखंदासीं त कोरल ड्रा में शादी कार्ड कीअं डिज़ाइन कजनि ऐं हिन कार्ड ते कोशिशि कंदुसि मां त MS ऑफिस वर्ड ते भी हिकिड़ो ट्यूटोरियल ठाहियां ऐं हुन में भी शादी कार्ड डिज़ाइन कयां ऐं तव्हां दोस्तनि सां शेयर कयां। तो दोस्तों शुरू कयूं था अॼु जो ट्यूटोरियल। सभ खां पहिरीं दोस्तों कोरल ड्रा ओपन कंदा। तो दोस्तों सभ खां पहिरीं साइज़ क्रिएट कंदासीं। उन लाइ दोस्तों ही शादी कार्ड आहे, ही शादी कार्ड जो में अंदर ही शादी कार्ड जो लिफ़ाफ़ो आहे दोस्तों, ऐं हिन में अंदर जो इनर हूंदो आहे दोस्तों जंहिं ते लिखाई थियल हूंदी आहे उहो ॿाहिरि कढंदासीं ऐं हुन जी फोटो स्केल सां माप कंदासीं त हुन जी विड्थ घणी आहे ऐं हुन जी हाइट घणी आहे। माप करण खां पोइ दोस्तों Ctrl+N कंदासीं या फाइल ते वञी न्यू फाइल कंदासीं ऐं दोस्तों कार्ड जो नालो लिखंदासीं। 217 कार्ड जो नंबर आहे त मां उहो लिखी रहियो आहियां ऐं दोस्तों मां त पहिरियों ई माप क्रिएट करे चुकी आहे दोस्तों। हिन जी विड्थ आहे 7.5 इंच ऐं हिन जी हाइट आहे 5.25 इंच दोस्तों। तो दोस्तों तव्हां ही लिखी वठंदव, मां त पहिरियों लिखी छॾियो आहे दोस्तों। हीअ सभु लिखण खां पोइ दोस्तों हिन जी रेगुलेशन 300 रखंदासीं ऐं दोस्तों जेकॾहिं पाण प्रिंटिंग कराईंदासीं त CMYK कलर रखंदासीं ऐं दोस्तों जेकॾहिं मोबाइल में शेयरिंग करणी आहे त RGB कंदासीं। तो दोस्तों पाण प्रिंटिंग लाइ यूज़ करे रहिया आहियूं त पाण CMYK कलर यूज़ कंदासीं ऐं ओके कंदासीं। साइज़ क्रिएट थी चुकी आहे दोस्तों। सभ खां पहिरीं हिन ते मथां शायर लॻाइणो पवंदो आहे। तो दोस्तों पाण जेकॾहिं लिखंदासीं त वीडियो ट्रिगो थी वेंदो, इन लाइ दोस्तों कॉपी पेस्ट करे था सघूं। छो त दोस्तों हूंदी डिज़ाइनिंग जेकी आहे मुश्किल, बाक़ी लिखी त हर को वेंदो आहे दोस्तों। त हिन खे Ctrl+C कॉपी कंदासीं ऐं दोस्तों हिते अची Ctrl+V पेस्ट कंदासीं। उन खां बाद में दोस्तों मान वारा साईं अस्सलाम वालेकुम ऐं हीअ जेको भी टेक्स्ट आहे दोस्तों ही पाण लिखंदासीं त टाइम लॻंदो ऐं ट्यूटोरियल ट्रिगो थी वेंदो दोस्तों। त हिन लाइ हिन खे कॉपी पेस्ट करे था वठूं, छो त दोस्तों लिखी त हर को सघे थो, त तव्हां आराम सां लिखी वेंदव दोस्तों। शिफ्ट सां गॾु सभिनि खे सिलेक्ट कंदासीं ऐं हिननि खे Ctrl+C कॉपी, हिन ते अची Ctrl+V पेस्ट कंदासीं दोस्तों। ही पेस्ट थी चुको आहे दोस्तों। ऐं दोस्तों ही सिंध जो नक्शो आहे दोस्तों, लोगो जी जॻह ते इस्तेमालु कबो आहे। ही नेट तां नक्शो आहे, तव्हां डाउनलोड करे ऐं हीअ बि इस्तेमालु करे सघो था दोस्तों। हिन खे बि सिलेक्ट कंदासीं ऐं गुल खे बि सिलेक्ट करे शिफ्ट सां गॾोगॾु हिन खे सिलेक्ट करे ऐं हिन खे Ctrl+C करे ऐं हिते Ctrl+V कंदासीं। ही पेस्ट थी चुका आहिनि दोस्तों। ऐं हिन जो विच में जेको लोगो आहे इहो ठाहींदासीं दोस्तों। तो उन लाइ दोस्तों हिन खे क्लिक करे 2 पॉइंट लाइन दोस्तों जेकी लाइन आहे अची रही आहे, 2 पॉइंट लाइन जेको टूल आहे इहो सिलेक्ट कंदासीं ऐं दोस्तों हिन खे अहिड़ी जॻह ते रखी हिन खे डिज़ाइन कंदासीं जो ही बिल्कुलु सिधो अचे। ही बिल्कुलु सिधो अची चुको आहे दोस्तों। हाणे हिन खे खणंदासीं मथे हिते दोस्तों ऐं हिन खे ट्रिगो कंदासीं। अञा हिन जी साइज़ वधाईंदासीं दोस्तों ऐं दोस्तों हिन खे Ctrl+D कंदासीं डुप्लीकेट ऐं दोस्तों डुप्लीकेट करण खां पोइ हिन खे हिते लॻाईंदासीं। दोस्तों Ctrl+D डुप्लीकेट, Ctrl+D दॿाईंदा वेंदासीं, डुप्लीकेट थींदी वेंदी। ऐं दोस्तों हिन में विटी घणी आहे त Ctrl+Z कंदासीं ऐं दोस्तों हिन खे बिल्कुलु हिन भर में वेझो करे लॻाईंदासीं। वेझो करे लॻाए ऐं Ctrl+D दॿाईंदा वेंदासीं त ही शेप तयारु थींदी वेंदी दोस्तों।
ही तैयार थी चुकी है दोस्तों। हाँ दोस्तों हिन जो ही पासो जो है हिन के भी अॻिते वधाईंदासीं जहिड़े हिसाब सां हुन तरफ़ आहे अहिड़े हिसाब सां दोस्तों साॻियो तरीक़ो इस्तेमालु कबो। ही तैयार थी चुकी है दोस्तों। हिन के दोस्तों सिलेक्ट कंदासीं। अञा हिन के दोस्तों ॿ लकीरूं वधीक करण लाइ घटि थी रहियूं आहिनि दोस्तों, त हिन खे अञा कंट्रोल डी प्रेस कंदासीं ऐं हिन जी डुप्लीकेट क्लियर कंदासीं, डुप्लीकेट शेप कंदासीं दोस्तों ऐं हिन खे बि सेट कंदासीं। सेट थी चुकी है दोस्तों। ॿियो चक्कर कंट्रोल डी प्रेस कंदासीं ऐं ही थी चुकी है दोस्तों। हाणे हिन की साॻी तरह हिन जी साइज़ वधाईंदासीं ऐं हिन खे जेको सॼो आहे पहिरियों त दोस्तों हिन खे हटाईंदासीं ॿाहिरि। मथां जेको शेड आयल आहे हिन खे बल्कि डिलीट था कयूं। जेकॾहिं इहो ॿाहिरि आयल हूंदो त सिलेक्शन सही न थींदी दोस्तों, त इन खे दूर करे बल्कि हुनखे डिलीट कयोसीं। हाणे हिन खे सभिनि खे सिलेक्ट करे कंट्रोल जी कंदासीं ऐं ही ग्रुप थी वेंदा। ग्रुप थी विया। हाणे दोस्तों हिन खे कंट्रोल डी कंदासीं, हिन खे हिते रखी ऐं हिन बटन खे प्रेस कंदासीं त हिन जी रोटेट थी वेंदो दोस्तों। हिननि खे पाण में मिलाईंदासीं। दोस्तों विच में हिकिड़ी वॾी लाइन हूंदी आहे त दोस्तों हुन लाइ हिन सिलेक्ट कंदासीं ऐं कंट्रोल यू कंदासीं, अनग्रुप थी वेंदो। हिन लाइन खे कंट्रोल डी कंदासीं, डुप्लीकेट थी वेंदी। हिन खे विच में रखंदासीं दोस्तों, छो त विच में हिकिड़ी लाइन वॾी हुजे दोस्तों। ऐं हिन पासे बि वधाईंदासीं। ही तैयार थी चुका है दोस्तों। हिनखे थोरो मथे कंदासीं दोस्तों। दोस्तों थोरो वधीक लॻी रहियो आहे त हिनखे थोरो वापसि कंदासीं। ऐं हिन सभिनि खे दोस्तों सिलेक्ट करे कंट्रोल जी कंदासीं ऐं ही ग्रुप थी वेंदा। ऐं दोस्तों हिन में विच में टेक्स्ट लिखण लाइ शेप ठाहींदासीं। रस्म तौर या शादी खाना आबादी लिखबो आहे त उन लाइ दोस्तों शेप ठाहींदासीं। ब्लैक कंदासीं हिन खे ऐं दोस्तों शेप टूल सिलेक्ट कंदासीं ऐं हिन जी कुंड ते क्लिक कंदासीं। क्लिक करे हिन खे गोल कंदासीं दोस्तों। फिर हेठि कुंड ते क्लिक कंदासीं, हिन खे गोल कंदासीं। गोल थी चुका है दोस्तों। ऐं दोस्तों ही त गोल थी चुको आहे। दोस्तों हिन पासा भी थोरो कुंड गोल थी चुको आहे दोस्तों। हिन खे कंट्रोल ज़ेड बैक कंदासीं ऐं दोस्तों फ़क़ति हिन खे सिलेक्ट करे ऐं हेठि कंदासीं दोस्तों। वरी फ़क़ति हेठि खे सिलेक्ट करे मथे कंदासीं। ही थी चुको आहे दोस्तों। हाणे हिन खे सिलेक्ट करे दोस्तों कंट्रोल क्यू कंदासीं या राइट क्लिक करे करप्स कंदासीं। ऐं करप्स थी चुको है दोस्तों। हिन खे हिते क्लिक कंदासीं दोस्तों। डबल क्लिक करे अंदरी तरफ़ कंदासीं दोस्तों। हिननि खे गोल कंदासीं बिल्कुल।
महिनत लॻंदी आहे दोस्तो शादी कार्ड पहिरियों दफ़ो डिज़ाइन करण में। बाद में हिकिड़ो चकर बस डिज़ाइन तैयार थी वेंदी आहे त बाद में रुगो आसानी सां बस माण्हू लिखंदो वेंदो आहे दोस्तो, ऐं डिज़ाइन त उहा ई तैयार हूंदी आहे। हिन खे बिल्कुलु गोल कंदासीं दोस्तो। थोड़ो मुश्किल कम आहे दोस्तो। ही दोस्तो पाण ज़ूम करे रहिया आहियूं तॾहिं पाण खे ई ख़बर पई रही आहे, लेकिन कार्ड में शादी कार्ड में ही सफ़ा नंढो हूंदो आहे त हिन में ख़बर एतिरी न पवंदी आहे त हीउ बिल्कुलु गोल आहे या हीउ बिल्कुलु गोल आहे न। हिन में जॻह बचियल आहे या बिल्कुलु गोल आहे, ख़बर न पवंदी आहे दोस्तो। हाणे परे खां दोस्तो तव्हांखे ख़बर न पई रही आहे, वेझो कंदासीं तॾहिं ख़बर पवंदी। पर दोस्तो हीउ सुठी तरह सां थी चुको आहे दोस्तो। हिन जी साइज़ थोरी घटाईंदासीं। ऐं हिन खे विच ते फिट कंदासीं दोस्तो। थी चुका है दोस्तों। हिन जी साइज़ में गुल लॻाईंदासीं त उहो नेट तां पाण डाउनलोड करे वठंदासीं दोस्तों। जीअं हिन में लॻल आहिनि, कंट्रोल यू कंदासीं, अनग्रुप कंदासीं हिन खे, वरी कंट्रोल यू कंदासीं, अनग्रुप कंदासीं। ऐं हीअं गुल खे सिलेक्ट करे कंट्रोल सी कॉपी, ऐं हिते अची कंट्रोल बी पेस्ट कंदासीं। ऐं हिन खे सिलेक्ट करे कंट्रोल जी कंदासीं, ग्रुप थी वियो। ऐं हिन खे थोरो वेकिरो कंदासीं दोस्तो, साइज़ वधाईंदासीं। ऐं दोस्तो हीउ गुल अची हिन में फिट कंदासीं। हीउ हिन में थी चुको आहे फिट दोस्तो। हाणे हिन जी कॉपी कंदासीं, कंट्रोल डी डुप्लीकेट करे ऐं हिन पासे बि दोस्तो रखंदासीं। ऐं हिन जी शादी आहे त दोस्तो हिते शादी खान आबादी लिखंदासीं। सिंधी कीबोर्ड सिलेक्ट कंदासीं दोस्तो, फ़ॉन्ट सिलेक्ट कंदासीं, लिखंदासीं शादी खाना आबादी। ये लिखण खां बाद में दोस्तो हिन जी साइज़ घटाईंदासीं, कलर अछो कंदासीं। ऐं दोस्तो लॻाईंदासीं, फिट कंदासीं हिन में। ही डिज़ाइन थी चुकी है दोस्तों। हाँ दोस्तों आजा कंदा यहाँ सां लाइ खाना ठाहींदासीं। उन लाइ दोस्तों रेक्टेंगल टूल सिलेक्ट कंदा ऐं दोस्तों शेप ठाहींदा। हिन जी साइज़ दोस्तों 2.0 कंदा, शेप टूल सिलेक्ट कंदा, हिन ते क्लिक करे दोस्तों हिन के दोस्तों क्लिक करे गोल कंदासीं।
कोशिश कजो दोस्तों त ॿई पासा हिकु जेतिरा हुजनि। ये थी चुका है दोस्तों। वरी रेक्टेंगल टूल सिलेक्ट कंदासीं, शेप ठाहींदासीं, कारो कलर कंदासीं, हिन में लॻाईंदासीं। हिन में लॻी चुकी आहे दोस्तों। सभिनि खे सिलेक्ट करे कंट्रोल जी ग्रुप कंदासीं ऐं हिते लॻाईंदासीं दोस्तों। ऐं कंट्रोल सी हिन खे कॉपी करे कंट्रोल वी पेस्ट करे ऐं हिन तरफ़ भी लॻाईंदासीं दोस्तों। लॻी चुकी आहे दोस्तों। टेक्स्ट टूल सिलेक्ट कंदासीं, फ़ॉन्ट सिलेक्ट कंदासीं, फ़ॉन्ट सर्च कंदासीं, सारे सामी ऐं दोस्तों इंटर प्रेस कंदासीं। दोस्तों सिंधी कीबोर्ड सिलेक्ट कंदासीं, लिखंदासीं आसाइता। ऐं दोस्तों हिते खणी वञी हिनखे अछो कलर ॾेई ऐं साइज़ में पूरो कंदासीं। दोस्तों हिन खे कंट्रोल डी डुप्लीकेट करे ऐं हिन खे हेॾा खणी ईंदासीं। ऐं दोस्तों हिन में पाण आजा कंदड़ लिखंदासीं। कि मां लिखी चुको आहियां दोस्तों। हाँ हिन में आजा कंदड़ लिखंदासीं तो दोस्तों लिखण में टाइम लगी वेंदो। कॉपी पेस्ट कंदासीं छो तो दोस्तों लिखी तो हर को सके तो, लिखण को मसलो ना है। कंट्रोल सी कॉपी ऐं हिते अची कंट्रोल वी पेस्ट कंदासीं। दोस्तों आजा कंदड़ भी कंट्रोल सी कॉपी, हिते अची कंट्रोल वी पेस्ट कंदासीं। ये दोस्तों पेस्ट थी चुका आहिनि। हाँ दोस्तों प्रोग्राम लाइ खानो ठाहींदासीं सिटाओ तो ही दोस्तों ठाहिण लाइ फाइल ते ईंदासीं, रेक्टेंगल टूल सिलेक्ट कंदासीं, शेप ठाहींदासीं, हिन जी साइज़ 2.0 कंदासीं ऐं दोस्तों शेप टूल सिलेक्ट कंदासीं। हिन ते क्लिक करे हिन जी कुंड खे हीअं कंदासीं। दोस्तों हिते भी क्लिक करे हीअं कंदासीं तो ही सुहिणो लगे दोस्तों। दोस्तों मूव टूल सिलेक्ट करे हिन जी साइज़ घटाईंदासीं, विच ते रखंदासीं। दोस्तों टेक्स्ट टूल सिलेक्ट करे फ़ॉन्ट सिलेक्ट करे हिते सिटाव लिखंदासीं। दोस्तों प्रोग्राम भी लिखंदा आहिनि पर प्रोग्राम अंग्रेज़ी जो लफ़्ज़ आहे, असल में सिंधी में सिटाई लिखबो आहे दोस्तों। लिखजी वियो आहे दोस्तों। हाणे ही दोस्तों लिखण में टाइम लगी वेंदो, इन लाइ हिन खे भी कॉपी पेस्ट कंदासीं। घर जाणी ताम राब्ते लाइ नंबर दोस्तों कॉपी कंदासीं कंट्रोल सी ऐं दोस्तों पंहिंजे कार्ड ते अची पेस्ट कंदासीं कंट्रोल वी। दोस्तों पंहिंजो खानो थोरो नंढो आहे त हिन खे थोरो वॾो कंदासीं। ऐं दोस्तों सिटा के थोरो मथे कंदासीं, वरी भी इन्हनि खे सिलेक्ट करे थोरो हेठि कंदासीं। दोस्तों साइज़ घटाईंदासीं। हाणे दोस्तों मथे त पाण हंधि लिखी चुका आहियूं ज़ेन गार्डन शाह बचाकर, पर इहो शॉर्ट में आहे दोस्तों। फुल एड्रेस लिखण लाइ हेठि खानो ठाहींदासीं। उन लाइ दोस्तों रेक्टेंगल टूल सिलेक्ट करे शेप ठाहींदासीं। दोस्तों हिन खे कारो कलर कंदासीं। दोस्तों शेप टूल सिलेक्ट करे
हिन जी पूंडूं गोल कंदासीं त ही सुहिणो लॻे दोस्तों। थी चुको आहे दोस्तों। हिन खे मथे मूव कंदासीं दोस्तों। ऐं दोस्तों हिन में लिखंदासीं हंधि मतिलबु पतो। त दोस्तों उन लाइ पहिरियों ई साॻी टूल सिलेक्ट कंदासीं। लाइन पाइण वारो टूल सिलेक्ट कंदासीं दोस्तों। पॉइंट लाइन नालो आहे हिन जो दोस्तों। हिन जी साइज़ वधाईंदासीं, अञा वधाईंदासीं दोस्तों। 2 कंदासीं, 2.0 साइज़ कंदासीं हिन जी। ऐं दोस्तों हिन जी कंट्रोल डी डुप्लीकेट कंदासीं ऐं हिन खे घुमाईंदासीं। थी चुका है दोस्तों। हाँ दोस्तों सागी टूल सिलेक्ट करे हेठा भी इन के शेप ठाहींदासीं। ऐं दोस्तों इन जी साइज़ 2 कंदासीं। इन के हेठि खणी ईंदासीं। ऐं दोस्तों हिते रखंदासीं हिन खे। ऐं दोस्तों ॿीहर टूल साॻियो सिलेक्ट कंदासीं। पॉइंट लाइन जंहिंजो नालो आहे साॻियो 2 कंदासीं साइज़ 2.0। हिन खे हिते रखंदासीं। हिन खे बि हिते रखंदासीं दोस्तों। हिन खे मथे कंदासीं। ऐं दोस्तों कंट्रोल डी करे हिन जो डुप्लीकेट कंदासीं। ऐं दोस्तों हिन तरफ़ भी रखंदासीं। ऐं दोस्तों हिन खे हितां बेक कंदासीं हिन जे बराबरि दोस्तों। ऐं दोस्तों ही शेप तैयार थी चुकी आहे। हिन खे सभु खे सिलेक्ट करे कंट्रोल जी ग्रुप कंदासीं। हिन खे खणी ईंदासीं हिते दोस्तों कलर ते अची ऐं राइट क्लिक कंदा पंहिंजे माउस सां त वाइट थी वेंदो दोस्तों। वाइट थी चुको आहे दोस्तों। हाणे हिन में दोस्तों हंधि लिखंदासीं। टेक्स्ट टूल सिलेक्ट कंदा, फॉन्ट सिलेक्ट कंदा, हंधि लिखी दोस्तों हिन खे खणी ईंदासीं। ऐं हिन खे पंहिंजे माउस सां लेफ्ट क्लिक कंदा अचे कलर ते त हिन खे बि अछो कलर अची वेंदो दोस्तों। हिन खे वाइट कंदासीं। हिन खे वाइट करण खां बाद में हिन में सेट कंदासीं दोस्तों। सेट थी चुको आहे दोस्तों। हाणे दोस्तों कंप्लीट एड्रेस लिखंदासीं। अलाए दोस्तों टेक्स्ट टूल सिलेक्ट करे फॉन्ट सिलेक्ट कंदा ऐं लिखंदासीं। ये मां लिखी चुको आहियां दोस्तों। फुल एड्रेस लिखी चुको आहियां दोस्तों। हिन खे हिते खणी ईंदासीं ऐं हिन खे बि अछे कलर ते पंहिंजे माउस सां लेफ्ट क्लिक कंदासीं ऐं दोस्तों हिन जी साइज़ घटाईंदासीं। ऐं दोस्तों पंहिंजो ई कार्ड तयार थी चुको आहे।
आख़िर में दोस्तों पंहिंजी प्रेस जो नालो लिखंदासीं। तो दोस्तों फ़ॉन्ट सिलेक्ट कंदासीं। लिखण में दोस्तों टाइम ज़ाया न कंदासीं। ऐं दोस्तों हितां पंहिंजो नालो कॉपी पेस्ट करे वठंदासीं। Ctrl+C कॉपी, हिते अची Ctrl+V पेस्ट कंदा। ऐं दोस्तों शादी कार्ड तैयार थी चुको आहे। उम्मीद आहे दोस्तों त अॼु जो ही ट्यूटोरियल तव्हांखे वणियो हूंदो। जेकॾहिं अॼु जो वीडियो तव्हांखे पसंदि आयो आहे त असांजे वीडियो खे लाइक कंदा ऐं असांजे चैनल खे बि ज़रूरु सब्सक्राइब कंदा। अॻिले वीडियो ताईं ॾींदा पंहिंजे दोस्त खे इजाज़त। अल्लाह निगहबान।